उसने गाबे दुखही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भुइयां म गिरत हे त नी बनत हो तेंदू। अंते तंते गाय के नी होय, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना हे। तब तो नहाइन खोरइन, शिव जी सिंगार पसंद नहीं हे दादा, बागंबर पहिर दिस शंकर जी। कइसे? बड़े जान सांप ला लपेट दे, मुड़ी निकले, पूछी कोचकाय, खुले झन दोकहा कही। हव, सांप अब्बड़ कसथे। सांप ला धरइया मन ला पूछू, हे नी? पहिली पहिली सांप धरे ल सीखेन हमन, त अइसे मुड़ी ल धरन, अब मुड़ी ल धरन तहान एती कसे गा, कसे तहान कथे, देख ना गुरुजी, कथे, अइसने मत करे कर। कइसे? टप ले अइसे मुड़ी ल धर अउ पूछी ल धर के लमा दे, नहीं ते सांप ह कस दिही ते बकला ओदर जाही। भले सांप अब्बड़ लरम रथे कथन, लेकिन कसथे नी, त खर्री ल ओदार दिही, ओतका पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात नहीं। हाँ। अउ जाही का, तीन झन होय हे। हाँ, कइसे करबे, अब समय भी होत हे। हाँ, हे नी, घरो डहर जाय लाग। पहिली में बंदव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा में बंदव खंभा के ओधइया ला, तीसरा में बंदव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा में बंदव मुंह के फरइया ला। अतका कथा के बिघ्न बाधा हे। त गा, ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये ओंघावत हे जी, ये जमावत हे ना। ये भजन कीर्तन के पक्का दुश्मन हे। कलजुग के दू झन दूत, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जमासी। जावत रे, बड़ भारी वहा परसोदम कथा सुनत हे कही। जमासी पहिली आथे। से करबे तहन गरी फेंकथे, चल दुखही तोर खटिया के ढेकना बलात हे कही। वो टुंग ले उठी, वो घर डहर जही, ओला कथा बता। ये कथा कहानी में अब्बड़ दुश्मन हे वो ह गा। हाँ, कलजुग के दूत हे ओमन। एक जगह इसने मोरे असन कथा वाला ल बलइन कथे गा, अउ चमाचम तुमन बइठे हो त इसने, अउ शुरू करिस बिचारा, आँखी ल मूंद दिस। हरिचंद राजा, तारामती रानी, कहिके रोवत हे। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। वो कीर्तन वाला कहे लगे, "दई, ते बड़ा भक्ति ना, मैं शुरू करेंव कथा त गांव भर के रिहिन, अब आँखी उघार के देखथों ते एके झन बइठे हे।" कहे लगे, "ए गा कथा वाला, वो बने कही किस होही?" "काय दई, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ।" "त मैं सबो झन गिस ते तहू नी चल देते दई, ते भक्ति न कही कहा, मैं तोर कथा वथा सुने बर नी बइठे हूँ।" "त कार बइठे हस?" "ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवान ते उठे थन धर के जाते न कही बइठे।" कइसे? "त बइठत हो त अपने बर बइठो, परोसी बर मत बइठ। परोसी बइठे त महूँ एके झन कइसे जाँव दई कही झन का। आय ह त अपन बर बइठव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का नाम दई? जितेन यादव। हाँ, उनकर ओर से द्रव्यदान, नाती होही वो। हे नी? हाँ। सत्यम अउ दुष्यंत के ओर से द्रव्यदान अर्पण, भगवान के चरण कमल में द्रव्यदान अर्पण करे हे। प्रेमलाल साहू, मकान ठेकेदार, 51 रुपये द्रव्यदान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हे नी, सुंदर तैयार करे लगे। भभूत चुपरी, शंकर जी श्रृंगार पसंद नहीं, भभूत चुपरे हे, त्रिपुंड चंदन, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मौर बांधिस ते का के? सांप के मौर, जटा मुकुट अहि मौर संवारा। एक ठन अंधरा सांप होथे, अब्बड़ सुंदर, मेड़ पार छोले ल जाबे तब निकलथे वो, हे नी? सोन चांदी ल जादा चमकथे, अइसे वाला मौर बांधो, पानी वानी पिए बर टारबे नी, तई अब्बड़ सुंदर हे, देख न देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांध। कइसे? आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसने वाला मौर नी, सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिस, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे मौर बंधा रही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हस सजरहा। वो तो गाना बने हे वो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नी जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना म बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे पहिली। अउ अब ते बोले सकस ना सुने सकस, त भगा के ले जा उड़ा, मार रोगहा लोला। वो गाना बनइया ल खोजत हंव मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, त गा। फूलमती तोला कइसे लागथे? कथे, गरमाथे अउ कइसे लागथे? तोला लागत तइसे ओला लागत। एक ठन हे नी, पहिली पति बर गाय नी त भगवान ला समर्पण रहय गा। तब तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही दे, सब ला गाना हे अपन अपन पति बर। अउ जे ताली नी बजात हे ना, समझ जाओ झगरा हो का हे घर ले। अब प्रेमे नहीं हे तब नी बजात हे, सब ला बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। ओ, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शंकर जी तैयार होहे ओतकी जुवार देवता मन अपन अपन वाहन में बरात जाए बर वो मन पहुंचे लगे ददा। तब अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। एती आन बरात आही त तो बांटबो अभी ल तुमन। बरात आए बर बिचारा व्यवस्था करत हे, राख दे रहा, बरात अवइया हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन पहुंचे लग गे। हाँ, देवता मन पहुंचिन हे, देखिन शिव जी ला त कहे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर, हाँ, पहिरे हन महाराज, अउ देख न दूल्हा ल कइसे दिखथे। ओतकी जुवार विष्णु जी आ गे। विष्णु जी कथे, का होगे? देख न महाराज, बरात जाबो कहिके हमन अतक सुंदर सज संवर के आए, अउ दूल्हा ल देखबे जकहा बूता सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ। छोड़ो जकहा बूता हे, देखिस। एला सुन डारिस शंकर जी। शंकर जी कथे, हव भइया, हमन जकहा बूता, तुमन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत। हमन लाइक ला हम बनाबो किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भृंगी टेरे लग गे, जतका भूत परेत हे ते मन ला नेवता मिल गे ददा। हव। कौमुखहीना विपुला मुख काहू। कौमुखहीना विपुल मुख काहू। विपुल नयना कहु कहु पद बाहु। विपुल नयना कहु कहु पद बाहु। कौमुखहीना विपुल मुख काहू। कौमुखहीना विपुल मुख काहू। कौमुखहीना विपुल मुख काहू। कौमुखहीना विपुल मुख काहू। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भूत परेत मन ला नेवता दे दीन। काकरो आँखी हे, काकरो आँखीच नइ हे, काकरो मुँह हे, काकरो मुँहच मुँह, काकरो हाथ हे, काकरो हाथेच नइ हे, कोनो रेगरू टेटकूट, कोनो मोट डांट, काकरो मुँह आगू डहर, त काकरो मुँह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। चलो रे, शंकर जी के बरात जाना हे कहिके निकले लग गे ददा भूत परेत मन। मइनसे मुड़ी के तबला के काठा बनाय, टड़ानांग टिड़िनिंग, अलग अलग स्वर के। माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस। टूट जाही त कोड़ लेबोन कही। हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटुवा के जात ले लंबा हाड़ा, हे नी? एकर चिकारा बनाए हे ददा। चेको रे को कहिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई मन हरे का, ई मन हरे बजनिया। छोड़ ओला। संडेवा धर के आ। इहाँ चुपे सुनत हा त नी बनत हे। गोबर चोट्टा नहीं तो। हाँ, छोड़ दे ओला, मढ़ाव करा। हाँ। अब ये मन पसीना के छूटत ले बजात हे त नी जमत हे, वो आ। मैं बजाहूँ नंगाड़ा के हे सही। अभी बिहाव चलत हे, बाद में बजाबे, राख दे ओकर, हैं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत परेत मन पेरे लग गे गा। भोले बाबा के बारात जाबो, डमरू वाला के बारात। भोले बाबा के बारात जाबो, डमरू वाला के बारात। भोले बाबा के बारात जाबो, डमरू वाला के बारात। भोले बाबा के बारात जाबो, डमरू वाला के बारात। नदिया बइला मा जमात हावे ना, मिर्गा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माला ना। भोले बाबा के बारात जाबो, डमरू वाला के बारात। भोले बाबा के बारात जाबो, डमरू वाला के बारात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भूत परेत मन पेरे लग गे। अइन भूत परेत मन त शिव जी ल प्रणाम करत हे, हर हर महादेव, आव, आव, हमन ल भुला गे रे महाराज। कथे, कइसे भुलाहूं जी, तुंहर मन के मैं राजा हों ते हे कि अध्यक्ष प्रेत राज, भूत शंकर जी ल प्रेत राज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जम्मो भूत परेत आइस त देवता मन कहे लगिस, यहू मन बरात जाही जी। कथे, अब बलाए थे रे भैया, ये मन जाही त बेइज्जती हो जाही। ए नारद, कथे, काय? जा शिव जी ल कबे, भले मन ल नेवता रहे, लेकिन बरात नी लेगन कहत हे कबे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो नारद जी पहुंच गे, हर हर महादेव। आव, आव नारद। कइसे? विष्णु जी संदेश भेजे हे महाराज, भले मन ल नेवता रहे हस, लेकिन ये मन ल बरात नी लेगन कहत हे। बरात नी लेगन कहत हे किहिस त भूत परेत मन कथे, बरात नी लेगे त काबर नेवते हे यार? मसान गड्ढा म सुते रहितेन किहिस ओमन। शिव जी कथे, मैं थोरे बोलत हों रे, चुप रहो। हाँ, भूत परेत मन सट ले आंसू ल पोंछ डारिस। शंकर जी थोरे बोले हे यार, दूसरा के बोले ल का होही का? कइसे? हमर अध्यक्ष थोरे बोलत हे रे बाबा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काबर नी लेगन कथो जी एमन ला? वाह, वो बड़े घर के बेटी भई, राजा घर बरात जाना हे, एमन जाही त बेइज्जती हो जाही। अइसे किहिस तब शिव जी कथे, हव भैया, वो बड़े घर के बेटी, एमन ला लेगबो त उंकर बेइज्जती होही, अउ नी लेगबो त इकर बेइज्जती होही। नेवताहर तो यहू मन हरे का? तुमन मया के तइसने यहू मन हरे। अउ एमन ला नी लेगबो त इकर बेइज्जती होही, लेगबो त उंकर बेइज्जती होही। तेकर ले एक काम करो, सबो की इज्जत बांच जाए, बिहाव कैंसिल कराओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, बिहाव कैंसिल कर दव। तब तो देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, शादी नी होही त मईलोगन नी आय, मईलोगन नी आय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, अउ नी मरही त हमन ला दू चरही, कइसे करबो? अइसे किहिस नी, तब तो देवता मन कथे, ले लेगबो कहि देव महाराज, ले लेगबो गा। हाँ, फेर शादी ल कैंसिल नी करन भई। हाँ, लेकिन हमन अघवा के जाबो बराती। शंकर जी कथे, त खंड़ते तो हो, एके संग बरात जाबो कहि थोरे कहत हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अलग जाबो कहत हों ना, ले देवता मन अघवा के जाव, उहाँ बालूसाय खात रहू। अब ते हा कथे, मैं एकरे मन सन हूँ, त दूल्हा जेकर संग जही तेला बराती कबे, ते अघवा के जाय रबे, कुकुर नी पूछे। कई झन अघवा के बराती आथे नी, अही तहन घर वाला मन कथे, चलो रे, नाश्ता लेगो, बराती मन आ गे। के झन हो जी, तुंहर बराती ल गनो, नाश्ता देबो। वाह, अभी दूल्हा गाड़ी नी आय, हाँ नी आय, चलो रे, नाश्ता लेगो, डबल मांगथे कहिके। हे नी, वो दूल्हा आही तब तोला मुर्रा मिलही। हाँ, मुर्रा मिर्चा ला नी दे दूल्हा के आय बिना, त अघवा के जाबे त कुकुर पूछही तोला। देवता मन अघवा के तैयार होथे, बाजा निकालिन गा, मृदंग बाजा, धी तीन ना, ना धी तीन ना कहा। वो देवता मन सन टेंशन हो गे ददा, भूत परेत के। भूत परेत मन कथे, हमन ला नी लेगन कहत रिहिस रे। अच्छा बाजा बजाव रे, ओकर बाजा दब जाय कि। त इंकर मृदंग बाजा हे, धी तीन ना, ना धी तीन ना, इंकर हा हाड़ा बाजा। हाँ, टड़ाना, टिड़िनिंग, अलग-अलग स्वर वाला। उंकरे डांट डटिन ददा भूत परेत मन। त भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के ना, नाधी तीन, कहाँ तो नाधी तीन ना? इहाँ तो बिरसुल के मुँह बाजा चलत हे। भोला के बराती हो, टाड़ानांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, चेंकू, रिंग। उकरे आघू म जाए, तीन चार घांव ठेंस दे, जा। सुलसुलावत बिगड़ जा। उंकर सुल बिगड़ही, बिगड़ही, इंकर हत नित बिगड़े, तो बिगड़ेच वाला बाजा हे। ता भोला के बराती हो, टाड़ानांग, टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, चेंको, रेंको। देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, "नी सकन भइया।" तो हाँ, अभी कइसे? अउ टिंग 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 बरात जाबो, हम कहत रहे। उहाँ जाते हो, बाजा म हारते हो, हमन बजाएंगे शंकर जी के बिहाव म बाजा। अउ ले रे भइया, तुंहरे बाजा चलही कि। ता ओ भूत परेत मन खुश हो गे, वो तो रंग रंग के भूत आय रहय गा। एक झन उड़ीसा ल आय रहय भूत। उड़ीसा कथे, "चल तो मोर गाना ल बजा रे।" सकबे नहीं कहा। ता गा, मागो मागो समलई मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो मागो, दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो समलई मागो। मागो मागो मागो, दया मोहि मागो, कृपा मोहि मागो। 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 ओ कई प्रकार के आ रहय, मनमाने नाचिन गा भूत परेत मन। ता गा, टाड़ानांग, टेड़ीनिंग, छाकिन, छाकन कहिके, चेंको, रेंको कहिके शुरू करिन ओमन। अउ बाजा बाजिस, कस के नाचे लग गे। उहाँ कई प्रकार के भूत परेत आय। शंकर जी जहाँ के मरे हे ते सब ओकर संगत हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी बरात जाना हे। त देवता मन अगुवा के चले लग गे बराती, अपन अपन वाहन में। हाथी में बइठ गे इंद्र देवता, ऐरावत हाथी, हे नी? सब अपन अपन वाहन में चले लग गे बराती। गाँव मन तो बरात दूल्हा ल देखे नइ रहय ददा। कइसे? पहिली उसने होय बर बिहाव, दुल्ही दूल्हा ल नइ देखे रहय, न दूल्हा दुल्ही ल नइ देखे रहय। दुल्ही नइ देखे रहय दूल्हा ल। ये मेछर्रा धुन बड़वा हे ते। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन अइसे झिपारी छाप अइसे, पहिली डोकरा मन राखे उसने, ओरमाय वाला मेछा, अउ वो थलकुलिया म चाहा पिये गा, त पहिली भोग ल मेछा लगाय। अइसे ओरमे हे त नी बुड़ही वो, अउ आधा चाहा बाँच जाय तेल घरवाली ल दे, दे दे वो पीबे कथे टार, तो लरबटाय ल पीबो, तमाशा करत हस। एक ठन पोकलेन मेछा ऊपर धार चघथे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नइ से, वो टाइम ल बताथे, 5:30 हो गे, कइसे करबे कही, वो टाइम ल बतात रथे ही नहीं। एक ठन मेछा हा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। ता शंकर जी ला देखे नइ रहय ददा, कइसे? हाँ। इंद्र देवता पहिली उतरिस, गाँव के मन कथे, "का सुंदर बहिनी, छोही दूल्हा," कहात। जाके पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस बबा?" इंद्र देव कथे, "नी हों वो, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर हूँ," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर होही।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में रहय विष्णु जी, दाई मन के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बीच में विष्णु जी रहय, ओला पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में ते दूल्हा के नौकर हूँ किहिस बबा, अब ते कोन अस? अइसे किहिस तब कहे लगे, "दाई हो, मैं दूल्हा के दोस्त हूँ," कहि दिस वो। गाँव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" सबले पाछू में ब्रह्मा रहय चरमुड़िया, ओकर चार ठन मुड़ी। अगले जनम में महूँ वरदान मांगत हों चार ठन। काबर एक अंगू बइठ, बीच में बइठना हे, अउ अगल बगल तुमन रहा, हे नी? अउ एमा ल नी नानो, कतक नानत रहो। चार ठन मुड़ी, आठ ठन हाथ, दू ठन पेटी, दू ठन ढोलक, दू ठन तबला, दू ठन बेंजो, इनकर रोल खतम। एके झन आना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एके डहर नी बइठना हे, बीच में बइठहूँ, अगल बगल सुनहूँ। वो तो चार ठन मुड़ी रही, इक्को मिक्को खोल के कोई जरूरत नहीं माइक वाला हे, वो तो हमरे कर इक्को रही। चार ठन मुड़ी में बोलबे त, ये काकर लइका हे, फुग्गा धरे हे ते। त गा, दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले। दाई वो, दीदी वो, लइका। या, ये फुग्गा ल छोड़ के आगे दा। हाँ, वहा देख, अब फूट जही तहां रोही। हे नी? हाँ, धर ले, उकर राखे रह। तोर फुग्गा ल धरे रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सब ले पाछू म ब्रह्मा रहय, अउ ब्रह्मा रहय ते कहे लग गे, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" आघू में हे ते दूल्हा के नौकर हूँ, कथे बबा, बीच में हे ते दूल्हा के दोस्त हूँ, कहत, "अउ ते कोन अस बबा?" ब्रह्मा फंस गे, "दोस्त हूँ कहूँ, दाढ़ी पाक गे, कइसे करंव? कोन अस बबा?" कथे, "मैं दूल्हा के ददा हूँ," कहि दिस ओ। पितामह पावर हे ओला। गांव के मन कथे, "भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ददा अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर।" हाँ, आवत हे तोर बड़े बबा, देखबे कइसे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये, हाँ, पेले लग गे गा भूत परेत मन, अब बाजा बजात हे। तब भोला के बराती हो,